लेकिन उसको गलत ढंग से यूज करना गलत हवे। छत्तीसगढ़ी बोलूँ का? तो मैं ये बोलत हूँ कि जब भी तुमन इंस्टा चलात हो, फेसबुक चलात हो, तो कोई भी अननोन आदमी ला एक्सेप्ट नहीं करना है और काकरो भी बात में नहीं आना है। मैं हा लगभग 50-60 से ज्यादा लड़की मन ला बचाए हूँ, जे मन अपन घर से भाग गे रहिन हे या कोई भी कारण से एती ओती चल दे रहिन हे, छोटे छोटे लइका, लगभग 100 से ज्यादा। मैं हा ये सब ला काम नहीं करत हूँ। तो एक बार का होथे, 5 लाख के सोना अउ 50,000 रुपया कैश के हमन ला खबर मिलथे कि 14 साल के लड़का मैडम गोंदिया से भाग गए हे अउ अभी राजनांदगांव ट्रेन ह पहुंचने वाला है। फोटो हमन ला मिल गइस, तो मैं ह सीधा तुरंत अपन टीम के साथ गेंव चेक करे बर। तो एकदम बिल्कुल दुबला पतला से लड़का अउ एक ठो काला रंग के बैग ला लटकाए रहिस हे। जैसे ही हमन ओला रोके तो फिर कहाँ जा रहे हो बेटा करके, तो कुछ बता नहीं पा रहा था, तो बोले नीचे उतरो करके उसको नीचे उतार के लाए हम लोग। जैसे ही बैग ला खोले ना, ओमे अब्बड़ अकन सोना चांदी रहिस हे, अउ साथ में 50,000 कैश, 14 साल के लइका जगह। फिर मैं बोला, बेटा कैसे, किसका पैसा है? तो बोला, दीदी मैं हा अपन इंस्टा के दोस्त से मिले बर कोलकाता जात हूँ। समझत हो? इंस्टा के दोस्त ला। मैं बोले, बेटा तोला जानथस? मैं बोले, मैं ठीक से नहीं जानों, लेकिन मोला पता है कि मैं हा ओकर संग रहूं अउ मोर माँ पापा मन मोला बहुत गाली देथे, मोला दिन भर पढ़े लिखे बर बोलथे, त मैं हा सीधा जात हूँ। अउ त मैं हा बोले, मैं पैसा अउ ये सोना चांदी का करबे? त ओहा बोले हवे, जितना भी सोना चांदी पैसा वैसा है तेला धर के ले आओ, ओकर बाद हमन इहाँ अच्छा से घूमबो फिरबो अउ बढ़िया होटल में रहबो, ओकर बाद नया बिजनेस शुरू करबो। ओकर बाद मैं हा सीधा ओकर माँ पापा ल फोन लगाए, ओकर बाद फिर ओकर दीदी आइस त बताइस कि अपन मम्मी अउ दादी के गहना ला धर के अउ 50,000 जो ओकर पापा कुछु कहीं बर काम बर रखे रहिस, वही कैश ला धर के ओहा आए रहिस हे। तो हर लइका इतना किस्मत वाला नहीं हो कि हमन ला मिल जाही। अउ मैं आप मन ला बतात हूँ कि बड़े बड़े रैकेट चलत हवे। अभी हमन आहट में काम करथन, अउ जितना भी ह्यूमन का होथे, लड़की मन ला खासकर प्रोस्टिट्यूट में धकेल दिए जाथे, मतलब वेश्यावृत्ति में धकेल दिए जाथे। बहुत सारी लड़की मन स्मगलिंग होथे, अउ अगर वो काम ला आप मन नहीं करना चाहो, तो जो अपन अंग है ना, छोटे छोटे, किडनी हो गए, आँखी हो गए, ये सब ला डोनेट करे जाथे। डोनेट मतलब आप मन नहीं देथो, ओला जबरदस्ती आप मन के बॉडी से निकाले जाथे। ओकर बाद कोई अता पता नहीं रहा है। इहाँ देश में इतना झन लइका मन लापता होत हावे, महिला मन लापता होथे, अउ लइका मन लापता होथे। तो आप सब झन से मैं ये बोलना चाहत हूँ कि जो भी, जितना भी डिजिटल प्लेटफॉर्म है, तेला बहुत समझदारी से यूज करो। अउ जो हमर संस्कृति है, हमर संस्कार है, ते बहुत उच्च दर्जा के हावे, ओला नहीं छोड़ना है। अपन माता पिता के बात ला माना, अपन गुरु के बात ला माना, अउ अपन गांव में रहा, एती ओती जाए से अच्छा है, अउ जाना भी है तो पूरा हर चीज ला पता करके जाना है। या वो जो हमर रेलवे है, अगर कोई सामान आप मन के छूट जाथे तो ओकर लिए हमन हावन, अउ हाँ, हमर हेल्पलाइन नंबर हवे 139, जेमे आप मन कॉल करके हमन ला बोल सकत हो। अउ साथ ही चलती ट्रेन में ना चढ़ना है ना उतरना है। चलती ट्रेन में जैसे आप मन चढ़ो ना, ओकर स्पीड अतना ज्यादा रहथे कि सीधा आप मन ह ट्रेन के नीचे आ जाओ। मोर सामने में हाँ कतना झन, कम से कम 15-20 झन मैं कटत देख चुके हूँ। तो आप मन से आग्रह है कि जब भी आप मन रेलवे स्टेशन में आवो, सुरक्षित रहो। मोर ले कुछ काम रही, करुणा साहू है, मोर थाना वहीं पे हावे, आप मन मोला याद कर सकत हो। कोई सामान छूट गए है, 139 is our helpline number, आप लोग उसमें कॉल कर सकत हो। बस यही आशा के साथ, ना पूछो मेरी मंजिल कहाँ है, ना पूछो मेरी मंजिल कहाँ है, अभी तो मैंने चलने का इरादा किया है। ना हारेंगे हौसला उम्र भर, ना हारेंगे हौसला उम्र भर, हमने किसी यार से नहीं खुद से वादा किया है। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। Thank you so much.